रात में पानी गिरत रहिस, तेकर सेती कार्यक्रम नहीं बन पाइस हे। त अभी कार्यक्रम चालू होए, 3 बार ग्राम कपसदा में। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। और आप जम्मो झन के स्वागत, अभिनंदन, वंदन। आज फिर से जस झांकी ब्लॉग हमर चैनल में, और कार्यक्रम गणेश चतुर्थी के चलत हे संगवारी हो। और आज कार्यक्रम बन पड़े हे ग्राम सरदा बेरला, जिला बेमेतरा, छत्तीसगढ़ में, हमर श्री विद्यादानी जस झांकी परिवार धनडोंगरी के। त जिहाँ पहुँचे के बाद म एक कनिक विलम्ब हो गे रिहिस हे, काबर कि पानी कांजी के भी दिन बादर चलत हे, तेमे आए में एक कन बेरा होए के बाद म सुस्ता के कन आए हवन। और मंची कलाकार मन ह मंच में बैठ गए हे, और एक कोती हमर मेकअप वाले कलाकार मन अपन अपन वेशभूषा ला धारण करे के चालू कर डरे हे। जिहाँ हमर गांव सरदा के जम्मो भाई मन ह, देखइया मन घलो एदे आ गे हे, धीरे धीरे जम्मो झन ह आ गे हे संगवारी हो। तो बिल्कुल आप जम्मो झन आज के ब्लॉग के माध्यम से हमर मन के ही हा हू देखू, और जेन जेन ला बने लगही तेन ते मन ह लाइक कर दू, सब्सक्राइब कर दू। एक ठन बहुत बड़े सवाल आप जम्मो झन से करइया हवों, तेला एक कनिक बाद में गोठियाहूँ, त बने रहव हमर मन के ब्लॉग के संग। संगवारी हो, अभी भी चलत हे मेकअप के कार्यक्रम ह, जेमा हमर बहुत दिन के बाद म कम से कम लगभग 6-7 महीना के बाद में हमर कका का आगमन हो हे, जे गूगल कका के। एमे आप सर्च मार के देख सकत हो। और कोने भाई ह बाबा श्याम के हे गाना बजात रहिस हे। और इसी बीच में ये देख सकत हो भाई मुकेश तेली जी, जेला लिल्लित तेली जी हा ओकर बिजोनी ला बनात हे। और कैसे बे तोर ऐसे एक अंगुर कैसे हाथ रे? दियार खाए सन हो गे रे, तरो हे, गाल ह। देख के हेयर ऑयल बने लगा के। ओ बने चुप पर बे मुर्दार संख ला। अउ वहाँ दे ला देख। आओ। दाई हे, नौ नहीं मिली। और मिनी ब्लॉग बनाते हुए, कौन से ब्लॉग कह देते हैं? भैंसी। भैंसी ब्लॉग बनाते हुए हमारे भाई अशोक भाई, और एक कोती टोल प्लाजा। टोल प्लाजा वाले हमारे भाई। प्लाजा, अब काय? कौन? ब्रांड बोल ना। स्प्राइट ब्रांड के हमारे भाई दिनेश। और इसी बीच पिंटू का दाढ़ी रो खाता हुआ, अरे, बनाता हुआ भाई फल्ले दे, देख सकत हो। और एटुआ भयंकर स्मार्ट लगत हे, पाड़ा दहक मन भयंकर खुश हो जही देखी ते। और वो इलाका के मन ह, अउ सुनील घलो भयंकर स्मार्ट लगत हे आज। और एती टूरा मन बैठ के एती हमर एती बंदूक भाला वाले सामग्री मन में एहे करत हे। अउ एक कन आगे एहे कर लेके दूरे, चूल्हा कर एक कन रखो ल तीर में, है ना? आई चूल्हा में नहीं, चूल्हा में मत डालबे पगला, मतलब चूल्हा के तीर में रखबे कहाथों, काबर जुड़ा गे हे ना, पानी गिरे हे त, ठीक है। अब एकदम ज्यादा नंगत नंगत मत लगहू, ओकर टाइमिंग बहुत ज्यादा हो गए हे। और ऐसे आप जम्मो झन ला मिलाना चाहत संगवारी हो मजनू भाई से, देख सकत हो ये मजनू भाई, ये ह अपन जंगल झाड़ी कोती के ला संगवारी मन ला मिलत हे, का का करत हे। और एक कोती ये हवे दे हमर संगवारी मन ह सब आवत हे, और वहाँ जबरदस्त मंच, और ये भाई ह अपन आप ला दिखाए के कोशिश करत हे, इसे भाई ह मिलिस हे भी, ये दे वहाँ दे मंच। गाड़ी को जरा दूर खड़ा करेंगे, बैठने के लिए व्यवस्था बनाना पड़ेगा भाई। गाड़ी को थोड़ा दूर पे हटाएंगे, थोड़ा सा गाड़ी को और पीछे कर दें, बैठने की व्यवस्था जरूरी है, जगह कम पड़ रहा है। संगवारी हो, पहुँचेन अभी हमन हा ग्राम पिरदा चौक भिंभोरी में हवन। अउ कार्यक्रम आज के हमर रही ग्राम कपसदा कुम्हारी करा। तो फिलहाल तो एदे नाश्ता वास्ता करे में कॉन्सेंट्रेट करत हन संगवारी हो। ये हरे सेल्फ सर्विस वर्मा होटल, ग्राम पिरदा। कृपया चाय नाश्ता काउंटर से प्राप्त करें। में हमन हा बैठे हन, खात हन, बाकी बंदा मन एती हावे। एदे। ताबड़तोड़ पूरा खात हे मन ह। एदे। ठीक। अउ कतिक खाहू यार? का बड़े? दार बड़ा। दार बड़ा। ये का करे? अच्छा, अच्छा। तो संगवारी हो, हमन नाश्ता करत हन अभी पिरदा चौक में हवन, और ओकर बाद में हमर बीच पधारे हे आज हमर साजा विधायक आदरणीय बड़े भैया ईश्वर साहू जी। हाँ। वहू हा ये होटल में आहे, हमर भैया, नाश्ता खाए बर। एकदम फेमस है। हाँ, हमर डहर थोड़ा से वायरल चलत हे। ज्यादा भैया हमर इस पर। लेकिन हमन थोड़ा चिकहा दिखत हन भैया, एकदम स्मार्ट लगत हे। ठीक है, हमन रात भर ले ठीक है, तो चलथन। आजा रे। तो हमन हा सबो झन फोटो खिंचाबो कहात हन, एदे जय श्री राम वाले गाड़ी और ये भैया। काका जल्दी आ गा। चलो चलो जल्दी आओ। ये दे भैया मिले हे। तो चाय पिए बर रुके हो भैया? अच्छा अच्छा, तेकर सेती हले गा। यहाँ के चाय बने मिठात होही भाई, दू कप मोरो भी यार। हमू पीबो। ये हमर डहर एकदम फेमस हो यार। अच्छा। पुलिस वाले मन रोक दिस हे, ओकर अभी एक छोड़े हे। चल। अच्छा, ले वीडियो बना। चप्पल। तो संगवारी हो, जस्ट पहुंचेन हमन कपसदा, पूछथन रद्दा ल भुला गेन। कते कर होही यार कार्यक्रम? यार, अल्लू पारा। अल्लू पारा में होही कथे भाई हा, कैप्टन हस का भाई, आती का तीर में ना दिखान दे। ओहो, कैप्टन। तो संगवारी हो, ये हरे हमर कपसदा गांव के कैप्टन भाई, स्कूल के संग में ये दे आगे धनेश। तो सब बने बने धनेश? चिबरल पोंछ मत ना भांचा। तो चलो संगवारी हो, हमन चलथन अल्लू पारा। हव, का साग भाई? हव, चलो तो चलथन हमन। हव, अल्लू पारा जात हन। हव। हो, आप कपसदा में आए के बाद आप ला कइसे लगत हे? मोला बने लगत हे, काबर कि हाँ। नहा बाहो, कहाँ? हो, लेकिन ब्रश नहीं घसे एक बात के। अरे दादा रे, ओकर बाद कितना सारा हे खात हे हाँ, नाश्ता? लेकिन का बोलते हैं, समोसा खा रहे। हाँ। आहर दे संगवारी हो, एमन पूरा झन नहात पूरा हे। हाँ, ले, ले, कूद दे, कूद दे भाई। तो संगवारी हो, मैं जात हूँ मनीष भाई सन घर, और एमन मस्ती करत हे, नहात खोरत। अई हरे कपसदा के तरिया, जिहाँ अभी नहाए खोरे बर भिड़े हन। त संगवारी हो, अभी हमन खावत हन सेव टमाटर, मस्त दार भात, अउ मोर ठेकेदार पूनम सेठ। ये एती, एती, एती। फेमस, फेमस करत रहो त। ये मोर भाई पटपर के अध्यक्ष अउ पटपर के गायककार आज हमर बीच पधार चुके भाई पूनम साहू। वो सब पूनम मोबाइल शॉप एवं फोटोग्राफी के मालिक। हाँ भैया। अउ ट्रैक्टर एक्टर के तको मालिक हे। गया ये देखो ना भैया। गया गद्दा के मालिक। गद्दा के बहुत बड़े मालिक भाई पूनम साहू। पूनम बीड़ी उद्योग। अच्छा, पूनम नहीं, पूनम राजश्री सेंटर। ये चीज बराबर शॉर्ट में डलना चाहिए, लग रहा हो जी आज। चल, चल, चल। तो संगवारी हो, आज के कार्यक्रम चलत हावे हे। रात में पानी गिर दिस, तेकर सेती कार्यक्रम नहीं बन पड़िस हे। तो अभी कार्यक्रम चालू होए 3 बजे ग्राम कपसदा में। भाई मनीष। ये हजक परिवार के भाई मन, सोमेश भाई, देखावो। तो चलो, आज के कार्यक्रम आप जम्मो ला देखाए के कोशिश करत हन। अभी बजे 7:30, 7:30 सुबह के तो कार्यक्रम अभी चालू होवइया हवे। और चालू हो गए हे भाई, पूना मन तगड़ा देख लो। बजाएगा नहीं, बजाना पड़ेगा। तो देखो, किधर गया वो डीजे वाला? वाह। क्या डीजे वाला इधर है? नहीं छोड़ा। तोर पाँव परत हँव बजरंग बली, तोर पाँव परत हँव ददा। जब तक महाराज हमर बनी भूती पइसा ल नी दे दे, तब तक ओकर नरी झन मुसे, नी त हमन बिन नहा के मर जाबो। ये बेंदरा हो, एकर मुड़ी बने चपक के धरन जी। धरे हन ना। का थोक लाग धरे हो। ए मितान। कइसे करथस रे? ए मंगल। कइसे करथस रे? कुछु समझ नहीं आवे यार। एकर व्यवस्था कोन करे होही का तुमन? हैं? ओ सोमेश सन थोड़ा सा बैठ गे रहे हो। हाँ, बने जामे। छोटू घलो रिहिस हे। हाँ? कइसे करबे तैं रे? हाइड्रोजन पानी असन लगत रहिस हे। अच्छा। हाँ, हाँ। दोहा पारहूँ कहत रहे हँव। हाँ, त पार ना भाई, हाँ। जगह सोटे परही यार। हाँ, हाँ। हाँ, ले, ले, हट गेन हमन। पारो। हाँ, हाँ, हाँ। महाराज की जय।